श्रीकृष्ण द्वारा रुक्मिणी हरण जो शिशुपाल कातर निष्प्रभ और उद्यमहीन हो बसी था। मुख तार शुष्क। जरासंध ताको बुझाइबारु से स्वराज्य को फेरी। रुक्मी किंतु रुक्मिणी को उद्धार करने को जाइछे। भौणी को उद्धार कर न पारिले कुंडिनपुर को फेरब नहीं बोली शपथ करिछि। रुक्मिणी एवं बलराम को कथारे श्रीकृष्ण रुक्मी को युद्ध रे मारि नाहंते, केवल केश बेश विरूप करी छाड़ी देइछन्ते। एबे से रुक्मिणी को घेनी द्वारका भुवन रे प्रवेश करुछन्ते। रुक्मिणी घेनी भगवान प्रवेश द्वारका भुवन। समरे जिनी सर्वराजा जातवे कले पद पूजा। स्तुति करन्ति सुर नर आनंद द्वारवती पुरा। गोविंद विभर उत्सवे पुरा मंडिले नाना भावे। उत्सव कले सर्वपुरे वाद्य बजाई पंचस्वरे। द्वारकापुर नर नारी विविध अलंकार भरी। कृष्ण विवाहे उन्मत्त कामिनी कले नृत्य गीत। मंगल द्वारका नगर किया मदिन पटकर। आनंद कले पूरे पूरे नयने देखी कन्या बरे। लक्ष्मी माधव विभागाले बांधवी यौतुक देले। सेवर कन्या पादवत नमई दास जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे उत्तरार्धे रुक्मिणी उद्वाहे 58 अध्यायः। सुक उवाच नमई कृष्णर चरण अनादि परम कारण। कहन्ति व्यासंकर शिष सुण राजन मन तोष। रुक्मिणी घेनी भगवान रंगे रमिले केते दिन। एमंते विधातार बसे कंदर्प नारायण अंशे। जात होइला देह बही सुण राजन मन देई। पूर्वे देवंक कार्य गला ईश्वर तप भग्न कला। घोर समाधि भग्न काले कठोर नयन अनणे। शरीर कला भस्म जोग तेणु से बोलाई अनंग। कृष्णर बीर्जे जात होई पुणी पाइला निज देही। ताहार पत्नी नाम रति माया संजोगे मायावती। कामदेवर भस्म काले संबर लेला ताकू बणे। असुर घरे काम सती माया मोहिला मायावती। नित्य कन्याए जात करे संबर भोग करे तारे। दिन हरई तही थाई एकथा न जानती केही। एमंते सुण नरनाथ संबरपुरे ब्रह्मासुत। रात्रे मिलिले तार पासे कहन्ति सुहृद विश्वासे। बोलन्ति असुर को चाही निश्चिंते अछु काही पाई। कंदर्प तोहर बैरी आज जन्मिला जदुपुरी। रुक्मिणी गर्भे कृष्ण बीर्जे जात होइला महातेजे। तू जाई बेगे करनाश से तोर मरणे विश्वास। कही चलिले शून्य पथे असुर मारिवार अर्थे। नारद बचने असुर पशिला द्वारका नगर। कृष्णर अंतपुरे जाई जही रुक्मिणी छंती सोई। बसिला माया रूप धरी सुचिका घरु पुत्र हरि। भगन मार्गे घेनी जानते दैत्य भाड़ई हृदगते। ए जेबे मोहर बैरी मुक्ति पाछी कोड़े धरी। हेमंत मने विचारिला समुद्र मध्ये पकाइला। आहा
ସୁପକାରଙ୍କ ପାଶେ ଦିଅ ରନ୍ଧନ କର ବୋଲି କୁହ ତକ୍ଷଣେ ମିନ ଘେନି କରେ ସେବକେ ମିଳିଲେ ଭିତରେ ଦିନ କାଟନ୍ତେ ସୁପକାରେ ବାଳକ ଦେଖିଲେ ଉଦରେ ତକ୍ଷଣେ ପୁତ୍ର କଳେ ଲଇ ସମ୍ବର ଆଗେ ଦେଲେ ନେଇ ଦେଖି ସାନନ୍ଦ ମହାସୁର ବୋଲଇ ଶୁଣ ସୁପକାର ଦଇବେ ମୋର ପୁତ୍ର ନାହିଁ ରତି ସମୀପେ ଦିଅ ନେଇ ମୋର ହୋଇବ କୁମର ତକ୍ଷଣେ ଗଲେ ସୁପକାର ରତିର କୋଣେ ନେଇ ଦେଲେ ଭୋମାତ ପାଳ ଏହା ଭଲେ ଦେଖି ସାନନ୍ଦ ମାୟାବତୀ ପୁତ୍ର ପାଳନେ ଦେଲା ମତି ଦିନକୁ ଦିନ କୃଷ୍ଣ ବୀର୍ଯ୍ୟ ବଢ଼ଇ ଅପ୍ରମିତ ତେଜ ହେମନ୍ତେ ଗଲା କେତେ ଦିନ ମିଳିଲେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ନନ୍ଦନ ଅସୁର ଅନ୍ତପୁରେ ପଶି ରତିକି କହନ୍ତି ବିଶ୍ୱାସୀ ଆଦି କାରଣ କଥା କହି ବୋଇଲେ ତୋର ସ୍ୱାମୀ ଏହି ଅନଙ୍ଗ କୃଷ୍ଣ ବୀର୍ଯ୍ୟ ଜାତ ସୁତିକା ଘରୁ ଏ ଦଇତ ହରି ଆଣନ୍ତେ ବାହୁ ବଳେ ମତେ ଖେପିଲା ସିନ୍ଧୁ ଜଳେ ଆହାର ପ୍ରାୟ ମଣି ମିନ ଭିଡ଼ିଲା କୃଷ୍ଣର ନନ୍ଦନ ବନ୍ଦି ପଡ଼ିଲା ମହାଜାନେ ଦୈବ ଦେଲା ତୋତେ ଭଲେ ଏହାକୁ ପାଳ ଚିତ୍ତ ଦେଇ ସମର ସଂହାରିବ ଏହି ବିମାନେ ତୋତେ କଣ କରି ଗମିମ ଦରକାନ ଗରି ଲଭିବୁ ତୋର ନିଜ କାନ୍ତ କହି ଚଳିଲେ ବ୍ରହ୍ମାସୁତ ସେ କାମନାରୀ ମାୟାବତୀ ସ୍ୱାମୀ ସଙ୍ଗମ ମନେ ଚିନ୍ତି ଅସୁର ବୋଲେ ପାକଶାଳେ ବସଇ ସୁପକାର ମେଳେ ରନ୍ଧନ କରି ଷଡ଼ରସ ଅସୁର ମନ କରେ ତୋଷ ଏମନ୍ତେ ଶୁଣ ନରନାଥ ଦିନକୁ ଦିନ କୃଷ୍ଣ ସୁତ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷେ ଚନ୍ଦ୍ର ଜେହ୍ନେ ତେଜେ ବଢ଼ଇ ଦିନେ ଦିନେ ନିଜ ସ୍ୱାମୀଙ୍କି ଶିଶୁ ଦେଖି ସ୍ନେହେ ପାଳଇ ଶଶୀ ମୁଖୀ ଅଳ୍ପ ଦିନେ ଯୁବା ଦେହ ଦେଖି କାମିନୀ ଗଲେ ମୋହ ଭସ୍ମଙ୍କୁର ସେ ମଦନ ଦିଶେ ସେ କୃଷ୍ଣର ନନ୍ଦନ ଲୋଚନେ ଦିଶେ ପଦ୍ମ ତେଜ ଲମ୍ବ ସୁନ୍ଦର ବେନି ଭୁଜ ଅତି ସୁନ୍ଦର ରୂପ ଦେଖି ଅଳ୍ପ ହାସେ ଶଶୀ ମୁଖୀ କଟାକ୍ଷ ଲୟ ଲେୟ ନାଇଁ ଭାବେ କାମିନୀ ପ୍ରାୟ ହୋଇ ମିଳିଲା କୃଷ୍ଣ ସୁତ ପାଶେ ସକାମେ ରତି ରଙ୍ଗ ଆସେ ଦେଖି ତାହାର ବିପରୀତ ଭୟ ଉଠିଲା କୃଷ୍ଣ ସୁତ ସମ୍ଭ୍ରମେ ତାର ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲଇ ଶିରେ କର ଦେଇ ତୁହି ମୋହର ନିଜ ମାତ ଏବେ ଦେଖିଲି ବିପରୀତ ମାତାର ସ୍ନେହ ଦୂର କରି କାମିନୀ ଭାବକୁ ଆଚରି କହ କେବଳ ଏହୁ କୃତ୍ୟ ଭୟ ବୋଲଇ କୃଷ୍ଣ ସୁତ ଶୁଣି ଭାସଇ ମାୟାବତୀ ତୁନାଥ ମୋର ନିଜ ପତି